सब्बो संगवारी मन ला जय सतनाम। स्वागत हे आप मन के अपन चैनल उमर छत्तीसगढ़िया में। तो आप मन देख सकत हो, अभी हमन आए हन पेंड़ी तालाब। पेंड़ी तालाब में दर्शन करे बर आए हन संगवारी हो। ए हमन ला दूसरा बार हो गे आवत, तो देख सकत हो यहाँ कितना भीड़ हवय। आज भी लाखों के संख्या मन ह दर्शन करे बर आए हवय अउ स्नान करे बर आए हवय यहाँ के दर्शन करे बर। यहाँ के मोर साथी मन भी साथ में आए हवय, पिछले बार भी आए रहिस हे दोनों साथी संजीत अउ लल्ला, आप मन देख सकत हव। अउ यहाँ हर प्रकार के बीमारी दूर होथे, अइसे करके बताथे संगवारी हो। ए तालाब म नहाए से जतना भी प्रकार के चर्म रोग हे, दाद, खाज, खुजली अउ कई प्रकार के परेशानी हे, लकवाग्रस्त आदमी मन भी ठीक होवत हे, अइसे करके बताथे संगवारी हो। तो आप मन भी यहाँ आ सकत हव। ये मुंगेली से महज 15 किलोमीटर की दूरी में स्थित हवय संगवारी हो। ये मेन रोड के बस जस्ट नजदीक लगे हवय संगवारी हो। आप मन देख सकत हव, ये गांव के नाम हे पेंड़ी तालाब, ये तालाब के नाम भी गंगा सागर तालाब नाम हे ये तालाब के। अभी हमन भी नहाए बर जात हन संगवारी हो। और हाथ धोरे के बाद आप मन देख सकत हव, यहाँ चार ठो पचरी बने हे तालाब में। ओमा आदमी मन ह इतना लाखों के संख्या में अपन पारी पारी करके स्नान करत हे संगवारी हो। अउ सब्बो संगवारी मन ला एक ठो खास हिदायत हे कि तालाब के पार के मिट्टी ला मत लेवव, ज्यादा हो सके तो आप मन तालाब के अंदर से मिट्टी ला निकाल के स्नान करव। ए देख सकत हव, ए दीदी बहिनी मन ह पूरा तालाब के मिट्टी ला पचरी के किनारे से ही निकालत हवय। अइसना म तो पूरा तालाब के पार ही खतम हो जाही। तो आप मन जब भी नहाए बर जावत हव अउ आप मन के कोई भी साथी मन जावत हवय, तो ओमन ला समझाव कि तालाब पार के मिट्टी ला नहीं निकालना हे करके। अउ यहाँ के वॉलंटियर मन ह, यहाँ के सियान मन भी बोलत हे तालाब पार के मिट्टी ला नहीं लेना हे करके। अगर मिट्टी में स्नान करना हे तो आप मन तालाब के नीचे से मिट्टी ला निकालव। अइसे करके तो पूरा पार ही खतम हो जाही। अउ पार के सुरक्षा करे बर आप मन देख सकत हव, बेचारा गांव वाला मन ह यहाँ तालाब के किनारे में नेट भी लगाए हवय, ओकर बावजूद भी आदमी मन ह नहीं समझत हवय। अउ पूरा तालाब के पार के ही मिट्टी ला किनारे किनारे से पूरा खोद डले हवय, देख सकत हव आप मन ह। अइसे म तो पूरा पार ही खतम हो जाही, फिर तालाब के अस्तित्व का रही? ओकर सेती आप मन से अनुरोध हे, जतना भी श्रद्धालु हे, नहाए ल जवइया जतना भी श्रद्धालु हे, संत समाज हे, ओमन ला विनम्र निवेदन हे कि तालाब पार के मिट्टी ला उपयोग न करके तालाब के नीचे से अपन मिट्टी निकालव अउ ओमा स्नान करव। जय सतनाम, जय सतनाम। अब यही आशा हे कि तालाब के सुरक्षा अउ ला ध्यान में रखते हुए तालाब पार के मिट्टी के उपयोग मत करव अउ सुग्घर स्नान करव अउ अपन हर एक समस्या से मुक्ति पावव, हर रोग दुख तकलीफ से मुक्ति पावव। अउ मिट्टी ला तालाब किनारे अउ पचरी किनारे अइसने मिट्टी ला निकालहू, तब तो पचरी भी भसक जही। देख सकत हव, दाई दीदी मन ह पूरा तालाब के पचरी के मिट्टी ला निकालत हवय संगवारी हो। अइसने बहुत झन आदमी मन हे, जिकर मन के समझदारी नहीं रहय, ओमन तालाब पार के ही मिट्टी ला पूरा निकालत हे। ओकर वजह से देख सकत हव कि तालाब के पार के आधा पूरा मिट्टी मन ह अइसे भी खवा गे हवय। आप मन देख सकत हव संगवारी हो, यहाँ लाखों से की संख्या में श्रद्धालु मन आए। अगर एक एक मुट्ठी भी मिट्टी निकालही त कतना ज्यादा मिट्टी होथे। ओकर सेती फिर से बार बार अनुरोध हे आप मन ला, तालाब पार के मिट्टी न लेके तालाब के अंदर से मिट्टी लेके ही स्नान करव। साहेब गुरु सतनाम, जय सतनाम। अउ चैनल में हमर बने रहिहू, आगे के वीडियो देखे बर, नया नया वीडियो देखे बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। सब्बो संगवारी मन ला जय सतनाम, सादर जय सतनाम, जय सतनाम, जय सतनाम, जय सतनाम।